बातों पर ध्यान दीजिएगा। बच्चे को राम कथा में जोड़ने से बच्चा डॉक्टर बने या ना बने, बच्चों को राम कथा में जोड़ने से बच्चा मास्टर बने या ना बने, बच्चे को राम कथा में जोड़ने से बच्चा इंजीनियर बने या ना बने, बच्चे को राम कथा में जोड़ने से बच्चा कलेक्टर बने या ना बने, लेकिन बच्चे को राम कथा में जोड़ने से उनका करेक्टर जरूर बन जाएगा। और महत्वपूर्ण है करेक्टर, ना कि कलेक्टर। बोले कि तन मन धन बल बुद्धि अपारा, और सदाचार बिनु सब बेकारा, सदाचार बिनु सब बेकारा। आइए, सदाचार के भाव कहाँ ले मिलही? तो ये रामचरित मानस में मिलही, है ना? रामचरित मानस का बताथे? प्रातः काल उठई रघुनाथा, मात पिता गुरु नावई माथा। पाँव परथों जी। शिशु मंदिर कोन कोन जाथव? दू झन। का सिखाए? सबेरे कन उठ के, हाँ, प्रणाम करना है। नहीं, उहाँ नहीं सिखाए होही, इहाँ ल बता देवत हे ना। काली ले बिहनिया कुन उठ के सबले पहिली मम्मी पापा, माता पिता, दादी दादा, जेन भी बड़े हे, ओकर मन के प्रणाम करो, ओकर ले आशीर्वाद लो। काबर? मंदिर में बइठे मूर्ति आशीर्वाद दिही कि नहीं दिही, तेकर कोनो गारंटी नहीं है। हाँ? मंदिर में बइठे मूर्ति आशीर्वाद दिही कि नहीं दिही, तेकर कोनो गारंटी नहीं है। लेकिन ये मन अइसन भगवान आय, जेकर प्रणाम करबे जरूर आशीर्वाद मिलथे। अब यही भाव के साथ